जा कह दो अभी वही चश्मा पहनस, बाद में नया चश्मा बनवावल जाई। पापा अब ये बनवा दो। बाद में बनी। पापा दादी के ठेहुना में दर्द भइल बा, उनका दवाइयो खत्म हो गई बा, जा ले आ दो। बाद में आई दवाई। जा कहो अभी लहसुन तेल पका के ठेहुना पे मोलस। अभी दवाई ना लेबा। दवाई आई नु बाद में। आज ओतना कोनो सीरियस बीमारी नइखे भइल, कोनो मुवत नइखी तार दादी। काहे ऐसे बोला तारा पापा? ठीक है कहेली दादी। इतर पापा हमारे को बात ना मानेला, खाली अपना मेहरारू के बात मानेला। एगो कहावत कहल बा मिस्टी कि हिंदू के पुरानिया जब बुढ़ा लें तो उनकर दिमाग डिस्टर्ब हो जाला। तारा दादियों के दिमाग डिस्टर्ब हो गइल बा। क्या बात कर रहे रे बाबा? असही ऑल बल बोलत रहेली। काहे करेला चतुराई बाबुआ? कुल अकिल जहुआई बाबुआ। ओह दिन तहारा बुझाई जाहिया, माई तहार चल जाई बाबुआ। माई कुछु कहेली त चल जाला तेर के, पाछे पाछा टाइबा बैठी रोबा अनेर के। चला तारा झाड़ खूब बना तारा शेर जे, हो जाइबा अभागा जहिया, जही आँख फेर के केहू न पूछे आई बाबुआ, अखिए में लोर सुखाई बाबुआ। ओह दिन तहारा बुझाई जहिया, माई तहार चल जाई बाबुआ। तोरा बिना जी कही से तोर बहु रहा बहर माँ।